बात है, मजा आ गया। एगो बात कही जाना तड़ू देखा आजकल जौन बा नु आजकल यार आजकल जुग जमाना बहुत बदल गइल बा। ये तो बात ठीक है। पहिले के जुग थोड़ी बा कि मार घर में कनिया पुतरी मार करे से अब आजकल के बाकी घर में तू ऐप से ऐसा चीज आ गइल तू घर में तू कमा सकेलू कुछ भी करके। आई कौन ऐप सब हो देखा एमएस टकाटक बा ना एकरा पर देखा कितना बढ़िया बढ़िया गाना तू चाहबू त पर कुछ भी अपन टैलेंट दिखा सकेलू। टैलेंट अगर दिखाइबो कर अपन तरह के लोग लाइक करी फिर जगह तरह के फॉलो करी कमेंट में बताई तू कैसन लागत है तब आखिर मान ल कि घर में बैठ बैठ तू का कर सकेलू। तो बताई कैसे चलेला देखा है कि करके की बात नहीं है ना हमनी घर में एगो पप्पे हमनी के खिसियालन रुको मैं नहीं है ना अरे माई ऐसे रहिए थे हर की दिल ना लगई हो अब फिर जाने आई हो दिल ना लगई हो फिर जाने आई हो अब जा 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 जान भुला जाई हो अब जा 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 जान भुला जाई हो देखलू देखिए कितना सुंदर जाई ई का करतनी बाबू एकरा का अपलोड करतनी अपलोड हां आओ अब से हमरा प्यार के बदला में बोल का दिल बाड़ू हो तू जब दिल बाड़ू हो तो दगा दिल बाड़ू हो अब प्यार झूठा सही दुनिया को दिखार झूठा सही दुनिया को दिखाने आजा तू किसी और से मिलने के बहाने आजा तू किसी और से मिलने के बहाने आजा। वाह क्या बात है मजा आ गया नहीं हमारा को बता दे हमहू चलाए अरे कि होठ के लाली कान के बाली तोहरे लाबा ई पाँव के पायल आँख के काजल तोहरे लाबा अरे जानू जानू कही के दिलवा भइल बाबे काबू नीली नीली अखिया से कोई दिलू जादू लागत कि साचो मर जाइम आजू अच्छा लगता ना बड़ा अच्छा बाजी हो गेला अपलोड एक तारा पे गाना गाई हमारा पकड़ा बाजी अरे कि तू ही एगो बाड़ू ए भाभी अच्छा आखी के रे पुतरिया अरे तू ही एगो बानी ए भाभी जी आखिया के पुतरिया आ तू ही एगो बाड़ू हो ना दो ओए हो जिया करे जा आखी के पुतरिया जिया करे जा त छा गइलू रुक जा काहे मजा आ गई करे कौने के सगुन उठल बाटे रे हां हे में गाना बजता है में सिर पे अच्छे गाना बजता है हाथ ना तेज तेज कम आवाज करके बजाओ होगा ना हम कहे की बतावा हो ममतावा के सगुन उठ गइल का बिना माये बाप के का कहता नहीं हो बियाह तरी हम तो कहीं की रोवतिया कैसे तो करत तन हमरा के सुनावस त काहे बन कर दिहलु स अरे कि लाल रंग ओठावा गुलाबी रंग के जीजाजी गावे के कहता नहीं तही नरेटा फरतरी का करतरी मोबाइल लेके रे आई बड़की के मोबाइल तू काहे लेल बड़ी देखत रही कामन छी गाना फिर मरद पसंद करतली मोबाइलवा में फिर पे गाना देखत रही ना तो एगो काम कर कह दे तनी के बियाह शादी के फेरा में मत परस एकर गाना गवावला के फेरा में परस हमारा गाना गइबी न ये माई तोहर मुंह के बतिया काहे की छीन ले नीक लागत रहल ये माई हम सिंगर बनल चाहतनी गाओ गाइबी तनी ठीक लगा अरे कि दिल्ली गुजरात बॉम्बे गोवा चाहे झाझा जाए के बात जाई रोक बनाए राजा जंतर मंतर जादू जंतर टोना ठीक लागता बाकी कुछ को तोरा बाबूजी से अगर हम बात अरे कीर्तन गावत रसो
यार कैसा चलत हो? ठेपा के सामने हैं? अरे अरे मारा ये ना कीर्तन चलत हो? सुने ना हो बैठे के बात बाटे हो ले हम पूरा दौड़ देख के हंसवा देता रस्तो नहीं करे। जो इनकरा के हम हैं? अकेले हर बोलब। की जिंदगी जी अरे। ये में लागेला ए। सोझा सुनो बैठा ना पकड़ा गइल तुहरे बेटा। मुहवे बोल छो। लौके अखिए के सोझा आ जिंदगी जी ये में बौरा गइल। ना, आगे जैसे हो ना तो जिंदगी हेनिया बैठा और जिंदगी जियो तो जान तर यही तरह गावे लागत तरी स त पैसा कमाए लागत तरी स त हमनी के लड़की हेतना निमन गावतिया त हमनी के काहे ना ओकरा के गवावल जाई यही कुल में तू बैठा के सिखाओ तरू त का करतिया हो केतना निमन गावतिया निमन गावती यही तरह कुल लड़की ने सोने भागत जात रही सो। ई का कहत रहो तार बाप हैं? हो के इहे कुल बेटी के पतो के बोले के सहूर हवे हो पतो के बोलत है आजकल देखा तो कि ना मोबाइल में टीवी में क्या क्या आवत हुए। एकर सीटी स्कैन ना करब कपार में दर्द रहत बाटे नहीं तो लेके गाना गवाऊ। देखो तारा ठीक हो बुझाता जाई। कि पाकी गइल बा कपार हमार हाँ तो चलिए दवाई ले वाली है। एगो बात कही हो ममता के बाबूजी खिसिए बना न बोला ना हम क्या किसी कहतन कि भले हम अपन छागल बेच देतन लेकिन एगो रिकॉर्डिंग ओकर करा दन ले चल के तू बौरा के लड़का ओकरा संग संग तो के घोर के पिया देले बिया दर्द देत का अरे करे बैठल ले पैसा कमाइबा हम सुने नहीं कि पैसा बहुत मिलेला आ यहाँ सब बेलोरो लेके ओकरा के ले जाए खाती के तो हम बेलोरो ओकर इतना- संगे संगे चलल जाई हम इज्जत कुल मैंने अपन इज्जत ना देखी बोलो रे हम बैठा दी। चल काम बेटे चलो तू तो चल हम बुझ गनी चल चलो का बुझ गइलू हमका तो लगा तू तो अलग के दम वो हम सिखा बुझा दे। तनी उ ना ना कमी तोरी की है कभी बोलो बता वही से तू हाँ। तना गरमाइल बड़ा ई बूढ़ावा सुनी ना एगो काम करतनी हम ही कोनो से कह के न देख सुन के ओकरा के ले जाके गवावत तनी गाना हाथना निमन गावतिया हमार जरूर एथु बाटे कि हिट होखी जरूर ठीक न जा तनी न फोन क के आ कहे अपनी भैया से आ उहे ले जाके रिकॉर्डिंग करई है ई बूढ़ावा करो चाहे मत करो हम पैसा धइले नहीं खी का बुझत हरा सब केहू कहाँ गइल बा केहू के पता चलत नहीं एगो ते पता कहाँ से चली हैं? का भइल बड़ा का गर्मी भइल? आवत दुनिया से ई नहीं खे मालूम बुची जी गायक बने के फेर में बनी गायक अरे बचपने से गाई ना सुनी ना बचपने से गई नहीं हमारे संग बैठ के गावत रहनी है तू तो गावत रहलू देखनी हमें की मारे तू गायक बनबू का ना हमारा गायक नहीं क्या बने हम जन बनी ना तन ठीक बनी आ में ना मम्मी जी आ गई है उहा के का कहे लगनी है हम सुनत रहनी उ तो कहत हो कब कि अपन लड़की के गायक बनाई एकदम उ कहतनी ना कि हम पैसा धइले बनी ओकरा के गायक बनाइए के पैसा धइले बनी हां ये तरह कहनी है अब 50 गो रुपया का मांगती हुई हो कहा तड़ी की पैसा नहीं खे इतना पैसा हो गइल गायक बनावे खातिर हाँ हाँ हमनी के 1-2 रुपया मांगल जी ना तो घट जाई आ लेकिन लड़किया के गायक बनावे खातिर पैसा निकल जाई मैं जब जब के धइले बनी पैसा हां रही तो लड़की ना काम आएगी पता रो बड़ जेठ बानी तो रो बोलते नहीं कि तो हम का बोले जाई आ का बोली जब से आइल बनी तब से कपार खइले रहली हम एगो ला तो 4 गो बोली ऐसे बढ़िया कि चुपचाप पटाइल रहे घर में वैसे तो हम ना कुछ बोला नहीं हो जैसे उठ के चली नहीं है त का बोले बुझा त जतनी बुझाता उतनी करत तड़ी जे ठीक ना एगो तो रुपया करत मांग जा। देबू ना त उनको पैसा में खत्म घर में लइकन के पहिला पसंद देख ले नीनू जाने ला जाने बड़ा एक ए भाभी चल इधर नाल जी वीडियो देख ली मने लाज लागत है ना होला कंटार कहा भाभी चल तू चला वा हटी अरे के नहीं जाए के चला इतना तीरे से इधर पढ़ाओ तनी जमाई बेटी ना कि पूछे के नहीं के हमारा नहीं करे करो करी कुलिया जीव के काल टिकुली सटले बाड़ू खराब करके रखना। एही टिकुलिया पति न गो भरमवले बाड़ू भरमौले बनी का पुलिस दरोगा हवलदार टिकुली सटले बाड़ू भरमौले बनी का 3-4 गो नाम गाना गाइनी जैसे ना माई न सनिया बजनिया वैसे नहीं आ देखा के गनो के पैसा देवे के बेर इनका पैसा हो गइल 2-3 लाख पैसा हो गइल आ 50 गो रुपया में बुढ़िया चिन्हा गइली हवी कि नई खे नई चल कितना तोर लइकिया का का चिन्हा गइनी हमी का तो के आज ले माना कइले बानी ना पैसा रहवे 100 रुपया तो हम कहां से तो के पैसा देई हां बताओ तो। हम कबो मांगे देंगे ना आप कहेंगे कि हमारे लगे पैसा नहीं तो खे तू अपनी भतार से मांग
तोर भतरे के कमी नहीं है का होखी भतार इतना सुगर है तो तब का आपसे पैसा हमके मांगे के ना पड़ी तो अब से सुगर बिछ ले जो नोट मारते ने छापत होके ओकरा के सुन के आईनी का चिल्लाए खातिर आपका लइकिया गरमा के गइली त आप आईनी हमी हटी जाता नहीं हम हटी हटी कइले बाड़ी जा जेबू ना देखो कैसे कहतिया हो आय मने यहनी खातिर कि हम अपन का जान देम तब कहिया से कि बुढ़िया जानतारी मानतारी आ लड़की है तो लड़की के जन्म ना करो तोर महतारी तोरा के ना जानत मानत तोरी भौजे के ना जानत मानत हो तोरे के खाली मानत हो की बात बतियावली ऐसे जैसे बुझाला कि हम कुछ करबे ना करेनी छोड़ देव चाहिए तो ये आँख का पुतरी उलट जैतो हम लोग के जान जी हजा लड़की के जरी लागल बढ़ जाए अच्छा तो हमहू वही पर तुलल बानी चलो सा हमहू गाय के बनौते बानी आ देखा से का कर ले लूसा का बिगाड़ ले लूसा हमार तब ओकर पीछा घूम बुझा देखिए जाना कि का बुढ़िया कहत रहे जियम तो हमहू देखब पता नहीं का घर में उठा दल बड़ी सकी गाय के बनिया यानी कि ई नहीं के ख्याल की हमारो दर्द दे सुनी तो का कोई हमार नाक कटवा के रख दिया सो लागत है पापा पापा अब लाठी बा लाठी लाठी ले जा धरा का रे चश्मा लगा लो एक मिनट सोचो कि तू आनर हवा ठीक बा हाँ हाँ कभी प्यासे को पानी पिलाया नहीं बाद अमृत पिलाने से क्या फायदा कभी माँ बाप की सेवा की ही नहीं बाद अमृत पिलाने से क्या फायदा। आनर लगत नहीं ना गाना ठीक लागल पापा गाना तो ठीके गावत ही रे का कहत रहे तोर मन में का भाई बता हम चाहत रहे कि हम अच्छा पापा तू नहीं कह चाहत कि हमके घर है पक्का के हो जाओ हमारा घर गाड़ी है तो तू गाड़ी में बैठत तार आगे पीछे बॉडीगार्ड चलित का तहरा नहीं के मतलब अच्छा लगत है कुल देखू अच्छा तो सब कर हाँ तो बस मन तो सब करे लेकिन आदमी जान तरीका होला एनी कटाना सुना ओनी कटाना सुना तू दुनिया का ई बताओ पहले तू हाथना काम बढ़िया कइले बड़ा जिंदगी में कभी अपन तू गलत काम कइले बड़ा सही सही बताइए क्रिया खा के हम गलत कहाँ काम कैले रे तार के निमन कहेला निमन तो के कहे तो हम खराब काम तो करो तब तब तो हम ना बढ़िया कर्म करम तो वो फिर का सोचत रहा फेरू अपन काम कर आगे बढ़ा के 10 रुपया देवे वाला बता रहा के केहू आजकल तो देवे फिर वाला बा आज तो हम सिंगर बन जिम ना तो मैं गौवा तेरा पीछे घूमे लगी है सर अभी बढ़िया काम बानू मैं कहिया स ना आ कि मत कर निमन नहीं के हई बा फलाना बा ठेकाना बा समझ गेलो नु चल अच्छा चल तोर मन बगावे के ना हाँ, चल जे तर कहियो तर हम करब चल चल कभी प्यासे को पानी पिलाया नहीं बाद अमृत पिलाने से क्या फायदा कभी गिरते हुए को उठाया नहीं बाद आंसू बहाने से क्या फायदा ना मिला ना चलो नमस्कार प्रणाम मैं हूं ममता यादव और आप लोग को वीडियो कैसा लगा वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर कीजिएगा और कमेंट में बताइएगा कि मेरा सॉन्ग कैसा है और हाँ मेरा सॉन्ग सुनना होगा तो ममता यादव से सर्च मारिएगा मेरा सॉन्ग भी आएगा हाँ और मेरा एक चैनल है ममता प्रैंक प्लीज़ आप उसको भी देखिएगा और प्लीज़ चलते हैं बाय बाय।